नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां देवर भुजाई री। देखो, यूं तो देवर भुजाई रा आप कई किस्सा सुण्या वेला, कई बातों सुणी वेला। आज की बात है एक मेणे री बात। सात भाई हुया करे और सबूं छोटो भाई कुंवारो और जके ने भोजाई एक दिन मेणो दे दे और वो मेणो देते ही उण देवर रे काळजे रे मों पार हो जावे। क्योंकि भले मिनख कह्यो है कि कवाड़ी रो घाव लागे नी, वो तो ठीक हो जावे, पर जो शब्द रो घाव परो लागे नी, वो जल्दी ठीक कदे नी वे। इण वास्ते शब्द वो ही बोलणो चाहिजे जको आगले ने भी कुछ प्यारो लागे। शब्द विसारे बोलिए, शब्द के हाथ नहीं पाँव, और एक शब्द औषध करे और एक लगावे घाव। एक शब्द तो वो के रे औषधि री जगह काम आ जावे और एक शब्द वो कि नहीं घाव कर दे। तो उण भोजाई देवर ने मेणो दियो और देवर सीरियस में आ और भोजाई ने कह्यो, भोजाई, ओ थारो मेणो मैं जिण दिन पूरो करूं, उण दिन मैं पासो घरे आऊं, नी तो नी पासो घरे को आऊं। तो वो भोजाई कहूं मेणो दियो और देवर वो मेणो कीकर पार कियो और देवर रे मोय कई कई बीना बीती। आज की बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। सात भाई हा, तो बड़ा तो छह परणायोड़ा, सबूं छोटो राजकुमार हो, वो कुंवारो। अब घर रे में कोई बात री कई कमी ही कोनी, सब राजी रामला राजी खुशी। एन एक ने भळावे एन बीजोड़ो काम कर दे। भाइयों भाइयों रे बहुत ही अच्छो प्रेम हो। नैनकियो भाई हो नी, वो आपरे सही मोटोड़ो भाइयों रे बहुत अच्छो लाडको। तो वे भोजायों भी उण नैनकियो रो लाड राखती। अब एक दिन री बात है, घर रे में काम काज तो घणा वे तो घर रे में वे जको संभाले। अब छोटा राजकुमार कठी बारे गियोड़ा, अचानक महलां रे आया और भोजाई सा आप जाणो घर रो कोई काम काज करता, एन भोजाई सा ने पाणी रो लोटो मंगा दियो। अब भोजाई सा ने पाणी रो लोटो मंगायो और भोजाई कह्यो, देवर सा लाऊं, मैं थोड़ो सो कोई काम है, वो काम कर लूं, पछे मैं थाने लोटो ला दूं। अब वो देवर आप जाणो 2 मिनट डिग्यो, 5 मिनट डिग्यो, 10 मिनट डिग्यो, पर 10 मिनट में कोई पाणी रो लोटो लेन आयो। दोबारा कह्यो, भोजाई, मैं आपरे कनूं एक पाणी रो लोटो मांग्यो अने मने ला नी दे सक्या, तो थे मारो केड़ो लाड राखो? हैं? थे केड़ो लाड राखो, मैं थोरे कठे लाडको देवर, थे तो लोटो भर नी मने ला नी दे सक्या। उण टाइम में भोजाई कह्यो, देवर सा, मैं थोने अगर लोटो लान दूं तो वो प्रेम हो, पर धमकी देन थे मोरे कनूं काम को आज करा सको, न को काल करा सको। कारण हो कि मारो ब्याव थोरे भाई रे हाथे हुयो है, थोरे हाथे नी। और मैं पत्नियां हूं तो थोरे भाइयों री हूं, और मैं छह ही थोरी भाभियों हूं। अगर मारे हूं प्रेम थे राखो और खुश रहो, तो मैं थोने रोटियां घणी जिमाऊं, पाणी घणी पाऊं, थोरो लाड ही घणी राखूं। और जे थे थोड़ी सी भी दादागिरी करी एन रौब दिखावणे री कोशिश करी, तो रोटियों आप ही करन खाणी पड़ी, यानी पाणी आप ही उठन पीणो पड़ी। मोरे माथे इयो आंखों काढ़न बात करो, जितो थोरो कोई अधिकार नहीं है। एन उण देवर कह्यो, भोजाई, मैं सदैव मन रे मो आपरे प्रति ओई भाव राख्यो कि मारी माँ है कोनी, मारे भोजाई माँ रे बरोबर है। एक भोजाई उठन बोली, माँ रे बरोबर हो तो माँ तो टाबर रे थापी वा दे, मैं कदी बाई? मैं तो आपने देवर हमजन आपरे हाथे व्यवहार करूं और कदी की नी कह्यो, लेकिन थे धमकियों दो तो थे ही परणीज जाओ कन। हैं? अरे भोजाई, परणीजो, थों ही कईं हकरी लाऊं, थोरे जैड़ी कोनी, थों बढ़िया लाऊं। एन दूजोड़ी भोजाई कहे, ओ जणो तो जान पदमणी परणीजन वर लिया ही आपोरे केणे, इतो खारो लागे तो। देवर जी, हुणनो हीको, जे आप सुणनो नी हीको, तो जाओ पदमणी हूं परणीजन आवो। देवर कह्यो, भोजाई, मैं तो घर छोड़ बारी को क्यों? आप को पदमणी ने परणीजन आवरा, वा पदमणी रे कटे, वा पदमणी है कटे, और वा पदमणी मने मिले कटे? मैं कटे जाऊं जणो मने पदमणी मिले ने मैं परणीज सकूं। एक भोजाई कह्यो, मारे थोड़ी थोड़ी बात हुणियोड़ी है। एक सिंगल दीप है, सिंगल दीप रे मो राजा राज करे, उण राजा री राजकुमारी वा ईज है पदमणी। बात तो हुणियोड़ी है मारे, पर है कठीने न कटे आयोड़ो है, इण बात रो बिल्कुल मने पतो है कोनी। थोरे जाणो वे तो थे जाओ, एन मोरो कहणो मानो तो मैं रोटियों कोनी जिमाऊं। देवर कह्यो, भोजायो, अब तो मैं उण सिंगल दीप री पदमणी ने ला नी रहूं, और इण घर रे मो पाणी पीऊं तो उणे हाथ रो ही पीऊं पहला, एन वरना है जको मैं प्यासो ही रहूं। अब बीजोड़ी भोजाई लाड करे, देवर जी, पोंतरे में कह दियो, एन मोरे मन रे मो कोई एड़ी भावना ही नहीं, थे थोड़ो उतावळ हली करी, घर में काम है जको तो काम करनो पड़े। और थे तो खारो मत लगाओ, एन थोने मैं रोटियों घणी जिमाऊं, पाणी घणी पाऊं। आ अण नी पायो तो मैं थोने पाणी पा दे। अब देवर एक आध कोई मनावे तो उणी बात माने कोनी। अरे कुण कह न किणी बात, मने तो कह्यो न कह्यो क्यों? अब तो मैं सिंगल दीप जा एन उण पदमणी ने परणीजन लेन आऊं, उण दिन मैं घर में पग राखूं। और देवर जी आपरे एक घोड़ो लियो, और घोड़ो ले रवाने होण ढूका। आप जाणो एकल नर सलियो नी बाट। आदमी ने अकेलो नी बणो, कोई हाथ वे तो हाथ भेळो राखणो। अब मन में विचार देखियो, हाथ बीजो तो किणने लो? अपणे ही एक मंत्री रो लड़को है, एन वो मारो मित्र भी है, एन मारो सेवक भी है, उणने नी है तो हाथ ले लो। अब नैनके राजकुमार एक मंत्री लड़के ने हाथे ले लियो, उणने कह दियो, भाई, थू ही घोड़ो ले रो थारो, एन रवाना हो जाओ। अब दोनों उठूं रवाना होया, बेवतो बेवतो आगे जावे। एन उण मंत्री रे लड़के पूछ्यो, राजकुमार, आपरे भेळो मैं रवाना तो होयो, पण आप जावो ही दूर। आपरे जाणो कई जगह है, मने इण बात रो पतो तो होणो चाहिए। थोरे भेळो हालो, थे लेन तो जाओ, पण थे आखिर जावो कई जगह हो, मने को जणो ठा पड़े। एन मने ही है जको हालूं तो मैं भेळो साहेब, भलो ही बेरे में उतरो तो मैं थोरे भेळो हालूं, पर मने इण बारे में बात। जणो राजकुमार उण मंत्री लड़के ने सारी बात बताई कि मने भोजाई मेणो दियो। भोजाई मेणो दियो, थे सिंगल दीप जान पदमणी ने परणीजन आओ, सिंगल दीप है कटे मारा बूढ़िया जाणे। मने तो सिंगल दीप रो पतो है नी, भोजाई कह्यो है, तो एकलो कुण जावे, इण वास्ते मैं थोने मारे हाथे लिया। कह्यो, ठीक है, तो हालो पूछो, पतो करो, कटे कटे अपने जरूर मिली सिंगल दीप। अब आगे जावता जावता आप जाणो एक कोई गांव आयो है, एन गांव रे मो प्रवेश हुआ, अन रात माथे पड़ी। अब एंदी भों रे मो रहणो वे, तो आगले ने पूछणो पड़े कि मैं अठे वासो ले सको, रात वासो कि नी ले सको। एक दुखियारी बुढ़िया बैठी। अर राजकुमार दया देखन कने गयो, प्रणाम कियो और प्रणाम करन कह्यो, मैं बारला है जको आदमी हूँ, परदेसी हूँ, अर मोरे अठे रात रुको। बुढ़िया कह्यो, मैं दुखियारण हूँ, पण हालो, थोने रात मारे घरे राख दे। हाथे कुण है? ओ मंत्री रो लड़को है, और मैं जको आप जाणो राजगढ़ री नगरी है और राजगढ़ रो राजकुमार हूँ। अच्छा, यूं तो हालो, मारे घरे हालो। वा स्त्री राजकुमार ने लेन आपरे घरे गई, हाथे हाथे वो मंत्री रो लड़को। मंत्री लड़के ने कह्यो, भाई आप बारे बैठ जाओ अठे। वने जको आप जणो रोटी भी जिमाई और बारे बैठा दियो। अब वा स्त्री राजकुमार ने आपरे घर रे मों लेन गी परी और घर रो दरवाजो बंद कर दियो। मंत्री लड़के मन में विचार देख्यो, रे भगवान, दरवाजो बंद कर दियो, राजकुमार ने आ स्त्री मों लेन गी परी। आ बुढ़िया इणे हाथे कौटा कईं हवाल करी न आखिर है कुण? आपे ओळखो नी, आपने अतो नी, पतो नी। एना लड़की, स्त्री कुण है, क्यों लेन गी, कारण कईं? राजकुमार मोंय जको स्त्री हाथे हाथे गया रहा, लारे मंत्री लड़को जको बहुत बड़ो उदास, दुखी। अब जिण समय रे मों राजकुमार ने मों ले जा और मैणी माखी बणा है दीवार रे माथे ऊपर है जको चिपका दिया। राजकुमार मन में विचार देख्यो, रे थारा भला वे थारा, आ तो कोई जादूगरणी। अब मैणी माखी बणी है, मैं बारे अगर जाऊं तो पासो मनुष्य रूप मने प्राप्त कीकर वे? जान मारे मित्र ने मैं कीकर कहूं कि मारे हाथे ओ सलूक करियो। मैं उणे मुंडे माथे बेहूं तो मारे मित्र ही मने माखी जाण मार दे। इण वास्ते नी रिया घर रा, नी रिया घाट रा, रह गया भटकू बाट रा, मार्ग में ही रह गया, अब कईं करूं। अर थोड़ी देर जूं आप जाणो वा बुढ़िया ही जकी एक सुंदर स्त्री रूप धारण कियो, बहुत बड़ी खूबसूरत और अच्छो रूप बणान आप जाणो राजकुमार ने पासो राजकुमार रूप दे दियो। मैणी माखी हूं बदल अन राजकुमार बणा दियो। एन उणे बाद रे मों राजकुमार कहे, हे देवी, आप कुण? कहे, मैं ही है जको छोटो मोटो तांत्रिक विद्या में पारंगत हूं, मने तांत्रिक विद्या आवे। हे देवी, तो आप पहला तो बुढ़िया रो रूप कियोड़ो, एन हमें थे सुंदर स्त्री रूप बणा दियो, और मने मैणी माखी बणायो, एन हमें पासो पुरुष बणा दियो। आप कईं सावो? कईं नी सावूं, मैं जादूगरणी हूं, मारे हाथे आप चौपट पासा खेलो। चौपट पासा खेलणे रो मने बड़ो शौक है, आप मारे हाथे चौपट पासा खेलो। एन जे चौपट रे दाव में आप जीत गया, तो थे कहो जको काम मैं कर लेऊं, और जे चौपट रे मों आप हार गया, तो मैं कहूं जो थाने करणो पड़ी। राजकुमार देख्यो, भाई, चौपट में अगर आपे हार गया, तो कह दियो कि मारे हाथे ब्याव करो, तो मने ब्याव करणो पड़ी। जे मैं जीत गयो, तो मैं इने पूछूं जको या बात बतावणी पड़ी, नी बताई तो पछे देखी जाए, आ वसन मुकर जाई तो देख। राजकुमार कहो, तो आपणे तय, मैं जीतो तो मैं कहूं जो करणो, आप जीतो देवी तो आप कहो जो मैं कर लेऊं। अब देवी रो विचार तो हो, भाई, अगर मैं जीत गई तो राजकुमार रे हाथे आपे ब्याव कर दे। अब राजकुमार आपरी पूरी पूरी है जको सारी कहानी, बा राम कहानी है, उण जादूगरणी ने बता दी। अब आ राम कहानी पूरी जादूगरणी ने बताई। अठीने आप जणो चौपट रो दाव लागण ढूका है। पहलो नोक्यो, दूजो दाव नाक्यो, तीजो दाव नोक्यो। एन यो करते, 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 करते हर बार जादूगरणी हारे, एन राजकुमार जीत जावे। परभात रो टेम होयो, एन वो मंत्री रो लड़को बारे खड़ो, उने नींद नी आवे। कऊंटा राजकुमार रे हाथे केड़ो ही सलूक करी। एन कऊंटा कुणी है, कुणी नी है, राजकुमार केन गया नी, वा हाथ पकड़ लेन गई। और दिन उगो न राजकुमार ने प्रणाम किया, कहो आप तो जीता और मैं हारी। राजकुमार कहो हारिया जणा तो बस थारो वसन कईं हो? के भाई आप हारो तो मैं मांगू जको देवो, मैं हारूं तो थे मांगो जको देवो। के बिल्कुल। उण जादूगर ने कहो आप बोलो जको मैं जको आपने देवण ने तैयार हूं। तो मारे जाणो है सिंहल दीप पद्मणी ने लेवण वास्ते। एन उणमें मारी आप कईं सहायता कर सको, बात कहो। कहो भाई पद्मणी कठे है, इण बात रो तो पतो मने है नी, पर मैं आपने मारे कनूं एक जादुई छड़ी दूं। वा छड़ी पहला एक बार घुमाओ, जणो आप जणो मोटा मोटा है जको बलवान राक्षस पैदा हो जाई और वे आपरी सहायता करी। वा ई छड़ी दूजोड़े हाथ में लेन घुमावो, जणो वे राक्षस तो मिट जाई, एन उण जगह आप जणो आपरे सहायता वास्ते बड़ा बड़ा दूत आ जाई। और हाथ जोड़ने उण सड़ी ने प्रणाम करो, उण समय में सब वा माया मिट जाए। एन आ सड़ी है, एन सड़ी जीवन रे में बहुत बड़ी है जको आपरे उपयोग में होई, एन उपयोग में आपरे जो आई। अब उण जादूगरणी वा जादुई सड़ी दीनी और सड़ी देन उण राजकुमार ने आपरे कमरे में बाहर निकलियो। राजकुमार ने आपरे कमरे में बाहर निकालियो, अड़ने जको उण मंत्री री नजर पड़ी, मंत्री लड़के री, ओ हो हो, राजकुमार तो अब आया है। एन राजकुमार ने कह्यो, आपरे में कोई हवाल तो नी होया? अरे की नी, म्हारी तो बहुत बड़ी सहायता की है, बहुत बहुत धन्यवाद है इने। और जादूगरणी हूँ मिल एन उठूं आप जणो पे दोनों घोड़े माथे चढ़ वा छड़ी ले एन रवाने देख्या। अब राजकुमार हाथे आ जका वे मंत्री लड़को तो राजकुमार तो भाई मंत्री हा। एन मंत्री मंत्री कहता मंत्री और राजकुमार दोनों आगे आगे बुआ जावे। अब बेवतो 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 आप जणो शाम रो समय होयो। एन होंज री टेम रे मो वो रात रुकणो, आगे एक सरोवर, सरोवर रे कने एक महात्मा बैठा तपस्या करे। महात्मा रे कने रात रुक्या। एन महात्मा ने प्रणाम किया। महात्मा कह्यो, बोलो। कि मैं रात रुकणो। रुक सको बेटा, एन ओ तो दरबार खुलो ही पड़्यो है, भगवान रो दरबार है, आप आराम रात रुको। अब भोजन सामग्री कने ही तो वो आरोगी, नहीं तो फल फ्रूट घणा ही है जको लान आपरो पेट भर दियो। अड़ने जको रात रा में अंधारी रात में सूता है, महाराज तो आपरे कुटिया रे में हूता। कुटिया किदी एक जणे रे हुए जेड़ी। और ए दोनों राजकुमार एन राजकुमार रे मंत्री दोनों है जको बारे सूता है। वे महात्मा इतना बहुत बड़ा धर्मी हा, दानी हा। वारे आश्रम रे आगे बड़ा बड़ा वृक्ष हा, वृक्ष रे माथे जको कई आप जाणो पक्षी रेवता, पक्षियों ने सुगो भी देवता। अब उण वृक्ष रे माथे एक सीड़ो सीड़ी रेवे। वे सीड़ो सीड़ी कई सालों रेवे। एन सीड़िया आप जाणो सीड़े ने पूछ्यो, कह्यो, सीड़ा, कोई बात हुणावो कोनी? सीड़े कह्यो, घणी हुणाऊं, हुणाऊं क्यों नी? बोलो, बात केड़ी हुणाऊं, घर वीती या पर वीती? सीड़िया कह्यो, घर वीती तो रोज करो ही हो, आज बात करो पर वीती। पर बीती बात हुणो जणो जान न सोवे। सीड़े कह्यो, सीड़ी, तो हुण पर बीती बात। आगे एक नगरी है, नगरी में एक राजा राज करे और राजा रे एक राजकुमारी है, बा आप जाणो गूंगी है। 4 सालां बा गूंगी है, हाल तक वा जको मुंडे मूं एक शब्द बोले कोनी, उणरे मुंडे मूं शब्द ही बारे नी आवे। इण वास्ते राजा है जको बहुत बड़ी घोषणा भी करियोड़ी है। वा घोषणा केड़ी है, जो भी राजकुमारी ने बोला दे, यानी राजकुमारी रो इलाज कर दे, तो उणरे हाथे राजकुमारी रो ब्याव भी हो जावे और हाथे हाथे आधे राजपाट रो उणने जको धणी बणा दे, राजा बणा दे। पर घणा ही वेदिया खप्या केणो ही उण राजकुमारी रो इलाज बिल्कुल हुयो ही नी। राजा तो थाकोड़ा है, पर उण सीड़ी कहे तो राजकुमारी रो इलाज कदी वो बिल्कुल इलाज तो है, पण करणियो मिनख नी है। जे कोई करणियो मिनख वे, तो जके झाड़के रे माथे आपे बैठा हो, इणी झाड़के रे ए जको आप जाणो खोगाल है, खोगाल रे मो छोटा छोटा पौधा उगा है। उण पौधों रे पत्तों ने तोड़न आप जाणो, उणो जको लेप बणावे, यानी घोळ बणावे, सोण परो अन वो घोळ उण राजकुमारी ने प्रतिदिन 7 दिन तक पिलावे, तो वा राजकुमारी आप जाणो बोलण ढूक जावे। नी जेड़े बे राजकुमारी वा बोले नी। और यो बात करी, सीड़ी कह्यो तो इलाज कुण करे? आपणे सुगो तो बा राजकुमारी घणो ही दे, पर राजकुमारी इलाज करने में आपे ही असमर्थ हो। सीड़े कह्यो राजकुमारी रो अगर नसीब होयो, एन कोई आपणी बात हुणतो होयो तो वो कर दे ही, वो है जको बहुत बड़ो राजा भी बण जाए। राजकुमार आ पूरी पूरी बात हुण ली ने ऊंग में है जको बैठा हो उण झाड़के रे खोगाल रे में हाथ घाल्यो तो छोटा छोटा पौधा उबा खोगाल में। उण पौधों री कूंपळों बीजी तोड़ परी लान आपरे कने जको राख दी। दिन ऊगो, एन गुरु महाराज ने कह्यो, गुरु महाराज, आगे कोई नगरी है, म्हारे उण नगरी में जाणो। बिल्कुल, आगे होमी जा नगरी है, जिण नगरी रो नाम है भानपुर। इण भानपुर रे मों जाओ परा, बहुत बड़ी अच्छी नगरी है। इणे मों देखणे वास्ते कई चीजों है और आप आराम जा सको। गुरु महाराज हूँ आज्ञा लेवण वास्ते प्रणाम किया। एन गुरु महाराज कह्यो, थारी मनोकामना पूर्ण हो। कह्यो, गुरु महाराज, मनोकामना तो बहुत बड़ी है, तो पूरी हुई। कह्यो, महाराज, उण हूँ बड़ी है, तो वा भी पूरी हुई। हे गुरु महाराज, अरे म्हारो ब्याह होणो है, मैं तो कोई ब्याह शादी करणे वास्ते जाऊं, तो अभिलाषा पूरी हुई। गुरु महाराज कनूं आशीर्वाद ले राजकुमार आगे आगे रवाना होया। अब दोनों वे घोड़ा लेन रवाना होया, बेवतो बेवतो आगे जो भानपुर रे मों जाता रहे। अब भानपुर रे मों पूगान अठे जको जाता ही सीधा राजा रे दरबार में जावण ढूकान पे पोरा थी आडा ऊबा, बो कहे, रुको, किधर जाओ? के मैं जाऊं राजा रे दरबार में। नहीं, राजा री अनुमति रे बिना आप राजा रे दरबार में जा नहीं सको। के राजा री अनुमति तो मों जाओ जणो वे राजा कनो अनुमति ले आओ। के मों जाओ जणो तो अनुमति किण लेओ? के आगे ही मारे जाणो तो पड़ी, आगे ही जाओ, पण अठूं तो अनुमति लेणी पड़ी, नहीं तो दरबार में नहीं जा सको। तो जाओ राजा हूँ अनुमति लेन आओ। वो पहरेदार जान राजा ने कह्यो, महाराज, बारे दो जणा आया और बे आप मिलणे री अनुमति मांगे, तो वाने आवण दो। ए सीधा आप जणो राजा रे हामे ग्या न कह्यो, महाराज, आपरे एक राजकुमारी वा गूंगी है? के बिल्कुल सा गूंगी। तो उण राजकुमारी रो मैं इलाज करणे वास्ते आयोड़ा। कह्यो, भाई, इण राजकुमारी रो इलाज तो कई मोटा मोटा वैदिया लाया रा, वे वैदिया भी नहीं कर सक्या, तो आप है जो इण राजकुमारी रो इलाज कीकर करो, मने बताओ। कह्यो, महाराज, मोरे कने दवा है और मैं इलाज कर द्यां। अब राजकुमार ज्यों ही राजकुमारी रे उण महल में जावे, राजा ही कने बैठा, एन आपरे बे जेब रे मों कोंपलों ही पत्ता हा जका ले परा घोट ने जको पाउडर बणायो, जळ मंगायो, जळ मों घोळ बणायो, कपड़े हूँ तीन बार सोण्यो, मों मिश्री मिलाई, मिलान राजकुमारी ने थोड़ो पिलायो। एन राजकुमारी कई फर्क नहीं पड़्यो। राजा कह्यो, फर्क कितनी टाइम पड़ी? कि 7 दिन तो समय लागी। ठीक। अब सुबह एन शाम दो ही टाइम वो घोळ पिलावे। राजकुमार तो राजकुमारी रे महलों में ही बैठा। राजा ने दिन रा आपरे कसेड़ी में जाणो पड़े। एक दिन होयो, दो दिन होया, राजकुमारी होळे अटकती अटकती यूं जीभ हलाई, करे सिलाटियो करे, करे हाको करे, करे हंसे। तीजो दिन होयो। अब राजकुमारी हाका तो घणा ही करे, पण बोलीजे नहीं। चौथो दिन होयो, थोड़ी थोड़ी बोलण ढूकी। यानी पापा न माँ न, मतलब बाबा न केवण ढूकी। पांचवो छठो दिन होयो, राजकुमारी जको हर चीज ने जको अच्छी तरह केवण लागी। हातवें दिन पूरी बोलण ढूकी, राजकुमारी उठन वेद जी ने प्रणाम किया। और वे वेद जी एक राजकुमार हा। अबे वेद जी राजकुमार हा, एन वे राजगढ़ रा, वाने तो मेणो दियो भोजाई जणो है जको वे उठूं गया हा। एन राजा रे दरबार में राजा धन्यवाद दिया, बा साहब। पर वचन अनुसार उण राजकुमारी हाथे ब्याव तो राजकुमार ने करणो ही हो। पण राजा ने इण बात रो पतो कोनी के राजकुमार है, आप जणो कोई आम जनता है। राजा पूछ्यो, भाई, थारो नाम कई है और थारो गांव कियो है, कठे रा राजकुमार हो? के मैं राजगढ़ रो राजकुमार हूँ, मैं सात भाइयां, सबों छोटो जको मैं हूँ। इयो ठीक है। तो बहुत ही बढ़िया। एन मारा बच्ची रा कर्म ही अच्छा, बोलण ढूकी, पण मारे तो एड़ो फैसलो लियोड़ो जको बच्ची ने बोला दे, एन उणे हाथे उण लड़की रो ब्याव करा। आपने स्वीकार वे तो मैं मारी लड़की रो ब्याव आपरे हाथे करा दूं। राजकुमार विचार करन कह्यो, करवा दो, आपरी इच्छा वे ना आपरो मन वे तो मैं मना क्यों करूं, भले ब्याव करा दो। अब राजा ने सारी बात ही पहला बता दी कि मैं भाई इण काम में जाऊं, के थारे ढूके जके काम में जाओ, उणो कई कोनी, मैं तो ब्याव मारे वचन अनुसार कराऊं। एन राजी खुशी ब्याव करवा दियो। रवाना होण ढूका राजा कह्यो, तो मारे लड़की लेन को जाओ, मारी बेटी ने? के नहीं, लेन नहीं जाऊं, मैं पासो आवतो जरूर ले जाओ। ब्याव शादी तो होगी, अन राजकुमार आगे आपरे उण मंत्री रे हाथे हाथे रवाना हो गया। अब बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे जावे। अन आगे जावतो, जावतो, जावतो राजकुमार मन में विचार देखियो, जावो तो हो, पर आपणे तो कोई पतो ही मिलियो कोनी जी। अन आपे गलत जावो हो, सही जावो, कि इण बात रो पतो कई। अबे यूं तो ही भगवान रे भरोसे रवाना होया और बेवतो, बेवतो आगे आप जाणो एक कोई महाराज री कुटिया, साधु महात्मा री, अन वा कुटिया एक नदी रे किनारे। कुटिया रे में प्रवेश हुआ, अन महात्मा को प्रणाम किया। महात्मा हमासर पूछण के मैं राजगढ़ रो राजकुमार हूँ। अच्छा, आगे? आगे तो महाराज मारे सिंघल दीप जाणो, अन पदमणी हूँ ब्याव करणो। जणो महात्मा ने ठा पड़्यो, पदमणी हूँ ब्याव करणो तो पदमणी तो सिंघल दीप में। उठे ब्याव करने जाणो तो जा सको आप। पर महाराज, सिंघल दीप कितोक दूर है, कितनी भों है अठू, मैं पूग सको या नी पूग सको, आ सारी बात ही मने बताओ तो खरी। के बिल्कुल आगे समुद्र है, समुद्र रे बराबर बीसों बीस में एक दीप है, उणे के सिंघल दीप। और उण आप जाणो दीप रे में प्रवेश दावे जो कोई हो नी सके। अरे उण दीप रे दोली तो राक्षसों रो पेरो लागे, अन वो राक्षसों रो पेरो टूटे ही नी, उण दीप रे में प्रवेश आप हो ही नी सको। अन आडू समुद्र है कि समुद्र कीकर लांघो, बाकी उठे तो मैं मों जातो रहूं। तो समुद्र तो लांघने वास्ते मैं थोने कोई न कोई है जको साधन दूं। महात्मा बहुत बड़ा जानकार हा। अन महात्मा आप जाणो एक आपरी तपस्या रे बल एक मोजड़ी प्रदान करी। कह्यो, आ मोजड़ी है, आ मोजड़ी पैरन आप पाणी रे माथे हाल सको, पाणी रे मों आप डूबो को, अगर आ मोजड़ी आपरे पगों में पैरणी हुई तो। तो राजकुमार ने वा मोजड़ी भी दीनी, अन राजकुमार ने आशीर्वाद दियो, जाओ पदमणी ने लेवण ने जाओ, पण वळता आप अठे मैं हूँ मिलण जरूर जाजो। जे मारे हूँ मिलण नी गया नी, तो नी बैठे। के नहीं महाराज, मैं तो आप हूँ मिलण जाऊं जरूर। आप मने उठे जाणे तक रो मारो रस्तो है जको एकदम सही कर दियो, ठीक कर दियो, तो मैं बिल्कुल पासो वळतो आप कनो आशीर्वाद ले जाऊं। वा भाई, यो कार दिन गोन वे जको उठू रवाना होया राजकुमार और वो मंत्री, लड़को मंत्री। अबे दोनों रवाना होया, बेवतो, बेवतो, बेवतो आगे, आगे बुआ जावे। अन जावतो, जावतो, जावतो आगे आप जाणो ठेठ समुद्र किनारे पूग्या। समुद्र रे किनारे पूगा अन में कने दो घोड़ा, एक मंत्री भी हो, इता जणा तो जा नी सको। राजकुमार कह्यो, मंत्री जी, थोने अठे रुकणो पड़ी और मैं अकेलो ही जाऊं सिंघल दीप। के राजकुमार, ठेठ हूँ तो मैं थोरे भेळा आया, अठूं अगर आप अकेला जाओ नी, काले कईं हो जावे तो जको धणी कुण? और मने ओळबो मिली, अन उण बात रो मारे कने कोई जवाब भी नी। मैं कईं करूं? के कोई ओळबो नी मिले, आप है जो बेफिक्र रो, नो टेंशन रो, अन थे थोरे अठो है देखो बैठा। वो मंत्री रो लड़को आप जाणो आपरे घोड़े कने बैठो रियो, अन राजकुमार वे ही महात्मा रे दियोड़ी मोजड़ियों पैर अन पाणी रे माथे माथे रवाना हो गया। अब वो राजकुमार बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे बुआ जावे और मन रे मों कई प्रकार रा विचार आवे। ओपे जावो हो, कीकर होई अपने हाथे, चारों ओर पाणी पड़्यो है और समुद्र रो कोई पार ही नी है। पण खैर, ए अपने मोजड़ियों महात्मा दीनी है तो पाणी रे माथे बेवण नी दी है। जेड़े तक अपने मोजड़ियों पैरोड़ी है, जेड़े तक तो आपे डूबो नी, सहे कुछ भी हो जावे तो। बेवतो, बेवतो आगे, आगे जावे। अन आगे आप जाणो एक बहुत बड़ा पाणी रे मों एक झाड़ी दीहे, ज्यूं नेड़ा जावे ज्यूं बा झाड़ी मोटी होती जावे। है नहीं, वो ही तो हो सिंगल दीप। आप जाणो, बीच रे मों सिंगल दीप में उठे जको प्रजा रेवती, एन चारों ओर पाणी पाणी हो, एन उठे जको बा पाणी रे बीच में एक दीप हो। अब राजकुमार ज्यों ही दीप रे मों प्रवेश होण ढूका, दीप रे दोळी राक्षसों रो पहरो, बहुत सारा बड़ा बड़ा भयंकर राक्षस। अब उण राजकुमार ने पकड़ने वास्ते आया, देख्यो मौत तो आई री, हमें आपणे बसणो तो अठे कहीं लागे ही नहीं, बेमौत मरो, क्योंकि देखतो देखतो मार देई आपणे राक्षस। जड़े आप जाणो बा लारली बात याद आई, जादूगरणी वाली। जादूगरणी वा छड़ी दीनी नी, जणो क्योंकि जादूगरणी रे हाथे चौपट पासा खेल्या, जणो खुशी हूँ बा छड़ी दीनी। कयो छड़ी पहला घुमाओ जणो उठे राक्षस पैदा हो जाई, और दूजोड़े हाथ में लेन घुमाओ जणो राक्षस तो मिट जाई, उठे देवदूत पैदा हो जाई। थे कहो जको वे काम कर लेई। एन छड़ी ने हाथ में लेन, दोनों हाथ और बीच में लेन हाथ जोड़ो जणो बा छड़ी आपरो काम कर लेई, मतलब वो जकी माया है जकी समाप्त हो जाई। एन वा छड़ी याद आई, छड़ी काढ़ी बारे। छड़ी बारे परी काढ़, एक हाथ में छड़ी लेन छड़ी घुमाई। घुमाई ज्यों तो आप जाणो कई राक्षस उठे पैदा हो गया और कहे, जाओ, हमें जित्ता ए बलवान राक्षस खड़ा, वांने सबों ने मार दो। अठीने आप जाणो जित्ता राक्षस आगे खड़ा हा, एन वांने सबों ने आप जाणो उण राक्षसां बे जको मार दिया। अब वा दूजोड़े हाथ रे मों ले, एन वा छड़ी घुमाई, उण समय रे मों वे देवदूत घणारा प्रकट हुया। एन छड़ी बीच में ले हाथों रे हाथ जोड़ प्रणाम किया, उण समय रे मों वा माया गायब हुई। अब माया गायब हुई, एन उण जको नगर रे मों प्रवेश हो गया। नगर रे मों प्रवेश हुआ, हैंग ऐंदी भों ही, उठे सेंदा कोनी हा कोनी। एन फिरतो, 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 फिरतो पतो लगायो। अब राजकुमारी पदमणी तो अठे ही रेवे, पर पदमणी तक पूगो कीकर? हैं? पदमणी तक पूगणो बहुत बड़ो मुश्किल काम है। 4-7 दिन, 10 दिन फिरिया, पण आप जाणो कोई सुराग ही नी मिले जावणा। विचार करते, करते, करते एन उण समुद्र किनारे आया। किनारे पर आन वा छड़ी है जको दूजोड़े हाथ में बा घुमाई है। एन उठे देवदूत प्रकट होया, कहो, बोलो, कांई करणो? कहो, बस, मारे एक अठे जको जहाज चाहिजे, ने उण जहाज रे मों आप जाणो हीरा, मोती, नाना प्रकार रा, भांत भांत प्रकार रा, मूंगा मूंगा अमूल्य रत्न होणा चाहिए, भरोड़ी होणी चाहिए। जाओ, बणा दो। एन वे देवदूतां हाथों हाथ आपरे माया हूँ आप जाणो जहाज प्रकट करी। एन जहाज रे मों हीरा, मोती, माणक, लालों, जवारा, नाना प्रकार रा मूंगा मोल, अनमोल रतन आप जाणो बणा दिया। अब उण राजकुमार कहूँ कीनो, एक व्यापारी रो बेस बणायो। व्यापारी रो बेस बणान पणघट रे माथे जान बैठ गयो, मणियारो बण। पणघट रे माथे बैठो, उठे पणघट माथे तो पाणी लेवण ने हैंग आवे। एन पाणी री पणघट ही पाणी लेवण ने आवे, एन लुगायां बातों करे। देखे, ओ आदमी कुण बैठो? एक जणी गी कने जोवण ने के, ओ हो, हीरा पन्ना, एने जो मूंगा मूंगा मोती पड़्या। देखे तो बहुत बड़ी राजी हुई, पूछ्यो, भावता थाऊं को ले जाए। तो अरे, तो मूंगा घणा है, कोई धनवान पैसा वाले री बेटी है जको एक आध खरीदियो। एन बा रोज आपरे गले रे बोंद परोन हैंगों ने बतावे, देख देख कोनी, ए मारे तो महंगो है जको ओ मोती पेरोड़ो। होळे होळे आ बात आप जाणो राजकुमारी पदमणी तक पूगी। पदमणी तक आ बात पूगी। पदमणी कह्यो, भाई तो मोती किणने पेरोड़ा है? आपरी अठे एक नगरी में है फलाणा साहूकार री बेटी, उणने मोती पेरोड़ा, बुलाओ देखो। उण साहूकार री बेटी ने बुलाई, देख्यो, मोती तो खूबसूरत लागे। राजकुमारी पदमणी आपरे गले में पहर देख्यो, ओ, बहुत बढ़िया लागे भाई। तो मोती कठूं लाया? को आपणे गांव में मणियारो है ना, लारले 15 दिनों हूँ अठे बैठो है। एन भाई देखो, हमें वो जा सके, और थोरे लाणा वे तो लेन और के भाई मैं तो बारे जाऊं नी। उण मणियारे ने को जको मारे महलों में आ जावे। एन मोती लेन आवे तो मैं ले लो। अब वो मणियारे ने मोती मंगाया, मणियारे कने बे दासियों गी जको हमासार पुगा दिया के मैं जरूर हालूं, हालूं क्यों कोनी। अब मणियारे एड़ा एड़ा मोती लिया, यानी सैंपल रूपी लिया, थोड़ा थोड़ा टूटूड़ा, थोड़ा थोड़ा खोंडा, एड़ा मोती लिया। ले परो दासियों हाथे हाथे पदमणी री महल रे में पूग गया। पदमणी ने कह्यो, ए मोती है। कह्यो, मणियारा, अठे बैठो, मने बताओ। एने जको पदमणी लेन के, ओ तो बहुत ही बढ़िया है, पण ओ थोड़ो सो खोंडो क्यों है? कह्यो, म्हारे कने अच्छा है, जका मिल जाई, थे होस मत करो, थे पास कर लो सैंपल, एणु ही बढ़िया बढ़िया पड़िया, होस मत करो थे। एने एक आप जणो हार के, ओ हार मोतियों जड़ो बहुत ही सुंदर लागे, पण तीन मोती खरियोड़ा है। अरे खरियोड़ा है तो अणु बढ़िया दे देऊं, म्हारे कने हार घणे पड़िया, थे होस मत करो, थे पास कर दो, कहूं को चीज पास करे। 8-10 कोई आइटम ही, उणमें पांच छह हात पास कर ली। के तो हैंग इती तो म्हारे सहीजे, रुपया थोरे सहीजे जका लेजो रा, पण इती वस्तु तो मने लान देणी पड़ी। दो। के वे म्हारे कने नी है। तो अरे म्हारे तो समुद्र रे किनारे एक जहाज है, जहाज हेठी भरोड़ी है। ए तो सैंपल रूपी 8-10 आइटम लेन आयो। अरे कई पड़िया है उठे, नाना प्रकार रा, थोरो दिमाग ही कहणो नी करे, इता है जको अमूल्य रतन है। तो अठे इता को लाईजे, इता नी लाईजे। ए सैंपल रूपी लेन आयो, थोरे ज्यादा ही सहीजे, हला देखणा हुवे थे आप म्हारे भेळा उठे आ जाओ। पद्मणी कह्यो, मैं तो कदी राजमहल छोड़ बारी को निकली। अरे थे होस क्यों करो? सिंगल दीप रे मोय तो है वो जहाज, पाणी रे मोय छोड़ो, जहाज तो कोई बारे आवे कोनी, पाणी रे मोय है, आप जणो उण किनारे माथे ही है, हाल जाओ। वा पद्मणी चार पांच दासियों रे हाथे अन मणियां रे हाथे हाथे दे उठे जको जहाज कने। जहाज रे मो प्रवेश मणियारो होयो, लारे लारे पद्मणी हुई, लारे दासियों उण ढूकी के रुको, आप हैंग नी हाल सको, केवल एक पद्मणी हाल सके, क्योंकि मूंगो मूंगो खजानो, उणे मो दावजे रो प्रवेश नी हो सके। पद्मणी कह्यो, आ ई बात हासी है भाई, ए ही प्रवेश वे, मैं ही हाल देखूं, जणो और मैं म्हारे में फर्क को। इण वास्ते भाई मणियारो हासो, थे तो बारे ऊभी रहो। अब ज्यों ही उण नाव रे मो प्रवेश होया, नाव एड़ी बणावड़ी, ज्यों आगे जावे ज्यों लारली साइड रे मो पासो हापी तो जावण रो मार्ग ही नी लादे, इतनी बड़ी नाव। एन बाद नाव आप जणो उण छड़ी परी घुमा एन देवताओं ने प्रकट किया, देवदूतों ने, के उण नाव ने थे रवाने करो, हामली तीर जाओ जेड़े ऊभी मत रहण दीजो। ठीक। एन बाद उठो नाव रवाने होगी। नाव बा रवाने हुई, अच्छा अच्छा आभूषण कई बताया, मन आवे जकी चीजों लीनी मो, ले परी कह्यो, हमें इतनी घणी हुई, हमें मैं बाहर जाऊं। कह्यो, हमें बाहर ही दूर जाओ। आ नाव तो ठेठ हामली तीर आई है। एन बा राजकुमारी पद्मणी बहुत बड़ी क्रोधित होन कह्यो, दुष्ट, और म्हारे हाथे बदतमीजी करे और नाव रवाना हुई मने पहुंचरावे। के हालो बारे हाल देखो, देखो, बारे हाल देखे तो नाव तो पाणी रे बीचों बीच दौड़ती हाले। कह्यो रे थे म्हारे हाथे विश्वासघात कर दियो। ए अब मैं थने कदी क्षमा नी करूं। जणो राजकुमार बात बताई, पूरी पूरी कहानी बताई। थारे वास्ते तो मैं म्हारो कितो समय बर्बाद कियो, जी जान लगा दी, और है जो ही मैं उठूं मांगूं आपने तो मने कदी सुपुर्द कुण करे? आपरो ब्याव म्हारे हाथे संभव ही नी हो। इण वास्ते मैं ओ काम कियो मणियारो बण, मैं मणियारो नी हूं, मैं एक राजा रो राजकुमार हूं, राजगढ़ रो राजकुमार हूं मैं। अब पद्मणी आपरी सिंगल दीप ने सेटी पान मन में विचार देखी, उठे तो आपी पूग नी सको। कह्यो, म्हारे पिताजी रे उठे कई राक्षस है, राक्षस थोने मार दे, लारे आई राखे, राक्षसों ने एक ने जीवता को छोड़े, हेंगो ने मार दिया। होश ही मत करो। अब ज्यों ही उण समुद्र रे किनारे गया, एन आगे राजकुमार रो मित्र वो खड़ो। अब वो समुद्र रे किनारे वो मित्र खड़ो और मित्र ने कह्यो, मित्र, ए आपरे भाभी सा, मैं पद्मणी लेन आयो। भाभी सा ने प्रणाम किया, एन उठे जको अग्नि जला फेरा खा लिया। अब फेरा खान रवाना होण ढूका, अड़ने राजकुमार, राजकुमार री पत्नी एक घोड़े माथे चढ़िया, मंत्री एक आपरे एक घोड़े माथे चढ़ियो। अबे रवाना होण ढूका न बाबे जी री याद आई, बाबे जी रे पगों रे धर्म तो अबे पद्मणी तक पूगा। एन कह्यो, हालो बाबे जी तक। एन पद्मणी ने कह्यो, उठे गुरु महाराज बैठा है, थाने प्रणाम करना है। के गुरु महाराज केड़ा है? गुरु महाराज तो आप तक मिलणे रो तो गुरु महाराज ही आशीर्वाद दियो अन सपोर्ट कियो जणो मिलियो। बाकी अण समुद्र में मैं पार के हूँ। ए मोजड़ियो दीनी, अण मोजड़ियो रे सहारे मैं पार होयो। एन अब गुरु महाराज मिलणे में जाणो पड़ी। अब है जको जाज ही, वा सड़ी है जको बीच में राखन हाथ जोड़िया, बा उठे गायब होगी, धन संपत्ति है गायब होगी। सड़ी ले एन राजकुमार घोड़े माथे सड़िया, सीधा है जको गुरु महाराज रे दरबार में आया, महात्मा रे दरबार में आया, एन महात्मा को प्रणाम किया, कयो महाराज, आप जो बात कही वा बिल्कुल सत्य हुई, एन आपरो कहणो मैं कियो, मैं पाणी पार कर सक्यो, समुद्र पार कियो, एन आज पद्मणी रे हाथ में ब्याव कर लियो। तो महात्मा तो आशीर्वाद दे दियो भाई, सदा सुहागण रहो। एन सदा सुहागण नो आशीर्वाद देवे जो पति और पत्नी दोनों ने आशीर्वाद मिल जावे। अगर पति चरण स्पर्श करे, पति ने आशीर्वाद देवे तो चिरंजीवी रो देवे, तो पत्नी ने वो हाथे आशीर्वाद मिले कोनी। और पति चिरंजीवी रहवे तो पत्नी सुहागण तो रह जावे, लेकिन चिरंजीवी नहीं। और पत्नी ने सदा सुहागण नो दे दे तो पति और पत्नी दोनों जीवित रहवे। अब वे आशीर्वाद ले एन उठूं रवाना होण ढूका। एन बेवतो, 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 बेवतो सीधा है जको जठे आप जाणो राजकुमारी ने ठीक करी ही, उणी भानपुर नगरी रे मो आप जाणो पूग गया। अब भानपुर नगरी रे मो पूगा, एन भानपुर रा राजा हा, उन्हें प्रणाम किया, एन सारी बात बताई। राजा ही बहुत बड़ा राजी हुआ भाई, सिंहल दीप जाणो दावे जके री कोई हाथ री बात नहीं है, कई राजा महाराजा गया, वो जको री लाशों ही घरे को आई। आप जान पद्मणी रे हाथे ब्याव कर लेन आया तो बहुत बड़ी खुशी री बात है। एन मैं ही बहुत बड़ा राजी हूँ। मने ही आज खुशी है कि आप एक पद्मणी रे हाथे ब्याव कर लेन आया, पर म्हारी बेटी ने आप लेन जाओ? बिल्कुल, क्यों नहीं, आपरी बेटी रे हाथे तो पहला मैं ब्याव कियो और मने स्वीकार है, मैं लेन जाऊं। पर आपने अठे कई दिन रुकणो पड़ी, एन और राजपाट मैं आपने देऊं। कि वो राजपाट देवो तो एकरूं तो मने घरे जाणो पड़ी, और एकरूं घरे जान पासो आन मैं आपरो राजपाट संभाल लेऊं। तो राजा आधे राजपाट रा धणी आप जाणो राजगढ़ रे राजकुमार ने आपरे पावणो बणा दिया। एन 2-4 दिन उठे राजकुमार और राजकुमार मंत्री एन वा पद्मणी एन राजकुमार वा पहली पत्नी ही राजा री राजकुमारी, भानपुर री राजकुमारी, जके ने वा गूंगी ही न बोलती कोनी। एन वा दवाई देणे हूँ, वो गोळ पिलाणे हूँ वा बोलण लगी। और 8-10 दिन, 15 दिन बीता होने बाद में रवाना होण ढूका, दोनों पत्नियों ने हाथे ले ली। एन आपरे जको ले घोड़ा उठूं रवाना हो गया। अब बेवतो, बेवतो, बेवतो आपरे नगरी हूँ बारले पाए ऊभा रिया न आपरे उण मंत्री ने कह्यो, जाओ, जाओ घरे और म्हारे भोजायां ने को जको मने बधावण री तैयारियों करे। भोजाई मने मेणो दियो नी कि पद्मणी ने परणीजण आओ, आज मैं पद्मणी ने परणीजण आयो और वो मेणो म्हारो पूरो होयो। और भोजाई ने कह दीजो, देवर जी नाराज नहीं है, वो मेणो नहीं हो म्हारे वास्ते तो आशीर्वाद हो। भोजाई वो मेणो नहीं दे तो पद्मणी मने थोड़ी मिले और म्हारो ब्याव एक कदी होतो। जिद माथे गयो, मने पद्मणी मिली और म्हारो ब्याव भी हो गयो। जाओ म्हारे भोजाई ने समाचार दो और मने बधावणे री तैयारियों करे। अठीने तो राजकुमार बारे खड़ा, घर में जान मंत्री कह्यो, आपरे छोटा राजकुमार देवर जी, वे पद्मणी ने परणीजन और पद्मणी रे हाथे हाथे एक स्त्री ने भळे लेन आया, दो ब्याव करन आया, एन बोने बधाओ जाओ। अब है जको वे सीधा है जको बारे गेट रे माथे ऊभा है। एन अठीने वे पोंच ही भोजायों वधावण वास्ते रवाने हुई है। और छठी है जकी बा मन रे में पछतावे कि हेंगूं पहला मेणो मैं दियो, मने राजकुमार माफ नहीं करे। जान राजकुमार रे पगों में पड़ूं, शरणों में पड़ूं, जणो राजकुमार मने माफ जरूर करे। एन एक भोजाई ने मोळी देखन देवर जी कह्यो, भोजाई सा आप मोळा क्यों? के देवर जी हाथा जोड़ी है, मने माफ कर दो, मैं थाने मेणो दियो, एन थारे में हवाल होया हुई, मैं बहुत गलत कियो, मने भगवान ही माफ नहीं करे। अरे भगवान माफ क्यों को करे? मैं माफ कर लेऊं, भगवान थाने कोई सजा नहीं दे। हे भोजाई सा, आप मने कोई ओ मेणो नहीं हो, म्हारे वास्ते तो आशीर्वाद साबित हुयो। और आप आ बात करी जणो तो मैं पदमणी ने परणीजणे वास्ते गयो, और आज पदमणी ने मैं लेन आयो। आ भोजाई बहुत बड़ी राजी हुई, देवर जी ने वधान घरे लिया। एन मोटोड़ा भाई आप जणो बहुत बड़ा राजी हुआ। एन वे तो हात भाई हा, हात भाइयों में सबों मोटो वे जको राजपाट रो धणी है, एन छोटा वे जका बे तो आपरे वो रे जको मंत्री रूप में काम करे। अब राजकुमार आपरे भाइयों ने कह्यो, भाई मैं तो एक नगरी रो राजा बण गयो, भानपुर रो, भानपुर री राजकुमारी तो मैं ब्याव कीनो, राजा मने आधो राजपाट दियो। मैं तो मारे जाऊं उठे और थे तो सही भाई अठी रेवो, पण कदी कदी मारे नगरी भानपुर रे मोई थे आता रेजो। अब राजकुमार आपरे दोनों पत्नियों ने लेन भानपुर जाता रे, आपरो जको राजपाट वसावे, एन उठे राजमहल बणा दे। अठीने सही भाई आपरे उण राजगढ़ रे में रेवे, एन कदी कदी भाइयों मिलणे ही जावे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने कहानी वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।